प्रयाग क्वीन। हो, मैं एक ठन शायरी लिखे हूँ, मस्त वाला। सुनाओं आप मन ला? सुनहू? सिरतोन म गऊ? ले तो सुनावत हई, ध्यान से सुनहू। तो अर्ज किया है, सब्बे, या भुला गे रहेंव संगवारी हो, कैसे हो गे रहिसे। तो हर सांस म महकत पाए हों तोला, सब्बे सपना म बलाए हों तोला। हर सांस म महकत पाए हों तोला, सब्बे सपना म बलाए हों तोला। अउ अभी अतके लिखाए हे, त अभी लिखाए हे मोर शायरी के सिर्फ एके अंतरा, अभी लिखाए हे मोर शायरी के सिर्फ एके अंतरा, अउ आगे के शायरी ला बाद में लिखहूँ, काबर कि अभी मोला खाना हे संतरा। तो आप मन ला संतरा खाए के बाद मिलथन, ठीक है? आराम घलो जरूरी हे ना, खाना पीना अब्बड़ मेहनत लागथे, तेकर सेती थोड़ा खा पी ले जाथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। रुद्राक्ष की तरफ से, रुद्राक्ष का कथे पता है आप मन ला? रुद्राक्ष भले अभी ओकर आवाज नहीं आथे, बोल नहीं सके, लेकिन ना रुद्राक्ष बोलथे मने मन में कि संगवारी हो, मोर मौसी के वीडियो ला लाइक करे करो, शेयर करे करो, चैनल में नया होहू तो चैनल ला सब्सक्राइब कर देवा जल्दी जल्दी, है ना बच्चा? बोलथस ना, बता दे, एती देख दे, वो देख, है ना बाबू, बोलथस ना सब्सक्राइब करे बर, है? बोलथस ना, हैं? हाँ, तो मोर लिए नहीं, कम से कम रुद्राक्ष के लिए वीडियो लाइक कर दे करो, शेयर कर दे करो और चैनल ला सब्सक्राइब कर दे करो, ठीक है? और मोर नवा चैनल प्रयाग क्वीन शॉर्ट्स में आप मन शॉर्ट्स वीडियो देखे ला मिली, तो वहू चैनल ला सब्सक्राइब कर दो जल्दी से, ठीक है? ये आटा के गोल गोल गोटी, काबर कि भैया बनाने वाला है रोटी। हाँ। तो देखो भैया रोटी बनाथे, तो अभी फिलहाल रोटी ला बेलत हे। शादी के बाद पहली बार भैया रोटी बनाथे। गोल गोल घुमाना आता है क्या? अभी गोल गोल घुमाया है ना वैसा भी? देखना गोल गोल रोटी गोल गोल कैसे घूमता है। रुद्राक्ष मदारी वाला बन, चल ते खेल दिखाए, ते नाच माँ, डमरू बजाथे, ते नाच। रुद्राक्ष, चल नाच। ये देखो, डमरू बजाथे एकर नानी हा, अउ एकर भाव्यांश नाच के करतब दिखाही। अरे तोरो नाक निकलत हे। कैसे रोतिस रुद्राक्ष? देखा डमरू ला। देखा, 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 देखा दे डमरू के डम, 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 डम। करे भगत तोर आरती प्रभु जय सिया राम। तो संगवारी हो, काली के जैसे आज फिर से हमन आगे हन कुलेश्वर मंदिर। काबर आहन, काबर आहन, ओला आगे वीडियो में पता चल जाही आप मन ला। तो चलो पहली हमन हा कुलेश्वर महादेव के दर्शन कर लेथन। मोला बहुत पसंद है संगवारी हो ये जगह ह, हमर कुलेश्वर महादेव ह बहुत बहुत अच्छा लगथे। यहाँ आके दिल ला सुकून मिलथे। तो चलो दर्शन कर लेथन हमन भी। यहाँ पे जो डफली बजावत ना, वो देख नहीं सके, और जो गाना, एक झन ह ना बोल नहीं सके, एक झन ह देख नहीं सके, लेकिन फिर भी डफली बजा के ना बहुत अच्छा गाना गावत रहिस ए मन ह। मन ओकर बर गिफ्ट लाहन, देखा, मन आइस या? सही में ना, नहीं तो वापिस कर देबो, दूसरा लेबो, कैसे तोर पसंद से लेबो, ठीक है नन्नी? नन्नी ल पसंद आगे, मतलब ठीक है। तो अभी बर्थडे मनाबो, बर्थडे केक काटबो, एकर रखा है। हो। हाँ, हाँ। तो ए हरे केक, अउ हमन आयन हमर सहेली के निशा के बर्थडे मनाए बर। तो ए देखो, मोर सहेली निक्की नन्नी मन अउ दीदी मन भी आ गे, दीदी जीजू मन ह। तो अभी निशा के बर्थडे मनाबो, चलो मनाथन एकर बर्थडे ला। To you, happy birthday dear Nisha, happy birthday to you. निशा कहाँ है? केक कहाँ है? ये इधर कहीं पता नहीं। Happy birthday to you. Happy birthday to you, dear Nisha. ओकर बहिनी कतरा खुश हो गई। तया सग्गे हंसते हैं। Thank you, thank you. चा महू सा, ये दिखत नहीं है। खाबो, कटई बटई बहुत हो गए, मैं तो ज़्यादा वेट नहीं करना चाहिए। हमन गे रहे हन हमर सहेली निशा के बर्थडे मनाए बर कुलेश्वर महादेव के मंदिर, तो आ गे हूँ घर अभी। त संगवारी हो, मैं अपन जो नया चैनल खोले हूँ ना, प्रयाग क्वीन शॉर्ट्स, शॉर्ट वीडियो डाले बर, तो एक झन बहिनी कमेंट कर रहिसे कि सब बहिनी एके एके करथो, कुछ नया करो। सही बोलिसे बे। त मैं आप मन ला बता देथों संगवारी हो कि अभी तो मैं ओ चैनल म नॉर्मली म्यूजिक वीडियो ही डालहूँ, लेकिन कुछ टाइम बाद अगर आप मन के मया दुलार से जल्दी जल्दी ओमे आप मन जल्दी से सब्सक्राइब करो, फिर मैं ओमे, आप मन बोलथो ना कि हेयर स्टाइल दिखाओ, मेकअप वीडियो दिखाओ, तो ओमे मैं मेकअप ट्यूटोरियल अउ हेयर स्टाइल के वीडियो डालहूँ। त आप मन जल्दी जल्दी से सब्सक्राइब कर दहू। अउ ए वाला मोर पुराना चैनल में आप मन ला डेली व्लॉग देखे बर मिलही, अउ ओ वाला चैनल में आप मन ला हेयर स्टाइल दिखाहूँ। अउ ठीक है, तो जल्दी से चैनल सब्सक्राइब कर दहू। तो आज के वीडियो ला बस अतके दूरिहा रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट में जरूर बताहू। फिर मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर thank you.